राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारियां सनाइयां नै, सारयां नै राम राम। भाई तड़के आली 7 बज गए हैं और मैं ला रही हूँ मशीन 6:30 बजे की। फिर लाइट चली जा है और कपड़े पड़े थे, 2 दिन हो गए। आज फिर मखा ल्या उठदे ए पहले मशीन नै संभालूँ और लाइट भी डिम है, मोटर नै भी संभाल्या, इतराई खातर वा नी चलदी, मंदी मंदी चालै है। तो इब देखूंगी ये कपड़े काढ़ की और निचोड़ की ना, मतलब ड्रायर में गेर की ना, फिर जाएंगे उड़ै। एक पानी उन्ना है, एक पानी उन्ना है। तो न्यू अपना शुरुआत उठदे ए भाजले भाजले की हो जा है और बड़ा मन लागे है। काम हो ही जा, जब न्यू सड़ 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 न्यू घणे सारे काम आले न्यू हो ना, एक उड़ै सी लाग रहे, एक उड़ै सी लाग रहे, ल्या उन चा दिया हूँ, इब उन संभाल्या हूँ, इब उन न्यू कर ल्यूँ, इब घर आला कर ल्यूँ। थकान का न्यू ही नहीं बेरा पटै। अक सै अक नहीं सै, सांझ का बेशक खाट में लोटूं जे बेरा पट जावे, दिन में लागी रहूँ इतना नहीं बेरा पटै कती भी। तो भी उठदे ए बिजी रूटीन होगी है, सड़ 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 काम कर लिया, जो करदे जावांगे दिखांदे जाएंगे। और लाइट जाए पाछै फिर हो जा काम ठप, के करां बताओ। और जाड्डा भी नहीं लागेगा, ले मशीन बोल पड़ी है, काम करां है इतना तो जाड्डा भी कोन लागे, पसीने आ जाए हैं। वीडियो शुरू करके भाई फिर जुट गई थी मैं काम का, सड़ सड़। लाइट की वा थी दिक्कत घणी, तड़के उठ के न गई जब भी हर एक घर में किसे का चाकी चालै, किसे का मशीन चालै, कोई ठाली नहीं। और लाइट हो रही जम्मा डिम, फिर मन्ने भी सब तै पहले लाई मशीन। 2 दिन हो गए मखा इसके मैं लत्ते पड़्या न, उई गेर रखे थे सुक्के, मतलब कदे नहीं सोचो पानी घाल के गेर रखे थे। मैं बताए दी मन गैल्ले, आ गुड्डी का ढाल कदे सारे न्यू सोच ज्या। गैल्ले बता दी ना, ऊ घाल के धर रखे थे उसमें खाली में। फिर ना, ना, न्यू नहीं थे। और फिर तगाजा था मन्ने तराई करण का। मखा जै बिजली भाजगी तो काल भी तराई नहीं हो रही लाइट बिना। वो एक बार आई मिस्त्री लाग्या पाछे, फिर वो नाट गए। मखा रे ल्या इब कर द्यूँ के? न्यू बोल्या ना, इब तो काम खुंडेगा आंटी म्हारा, इब मत करियो। मखा ठीक सै तो भाई, टाल कर देंगे। मखा अगले दिन देखांगे। सांझ के फिर आई वारी घणी 7:30 बजे। 2 दिन तो इसी रे रे माटी करी बिजली ने, कसूती करड़ी। आज तो फिर काम सा चल गया। ए बेबे बहुत भुंडी कलह मचाई है उसने जाके बाहर। ए तू रुक्के मारदी आवेगी। चार्जर फालतू आवेगा इसमें, मैं कम बोलदी आऊंगी। तो भी एक बर के तो काढ़ दिए थे कपड़े मन्ने और दूसरे बर के गेर दिए थे। देखूं मखा देखा चला की, फिर ठीक काम चल गया। कपड़े धोण आला भी सही पाया और ड्रायर भी सही पाया। ऐसे ड्रायर कर कर के ना और गेर दिए इसमें, टप दे सूख गए सांझ ताईं हल्ले। ना तो ऊँ धो धो के गेर दी ना, उसमें टेम लाग जांदा पूरा, 2 दिन लाग जांदे। घाम घुमाड़ा आंदा कोनी। Our new सुखाया पाछे फिर हो ज्या कती सही सुक्के, सुखे सुखे हो ज्या। अर जो ऊनी सा जाड्डा का कपड़ा है ना, वो जमा ए बढ़िया हो ज्या है। फिर सारे तसला म घाल के न धर दिए थे, गेल गेल सुखाई गई। के मैं तो ये बाहर सुखा दिए, अर के मैं भीतर उड़ै पोली सी में या जेवड़ी सी ये बंध रही है, उस पर सुखा दिए। काम चल गया सारया में, मतलब तीन सूट थे और के मैं एक दो जाड्डा का था, कुर्ते से, एक शाल था, और किम चीज पड़ी थी, एक कपिल का कोट था, वो गेर की जा रहा था। ले मखा इसनै आड़े धर देंगे भाई, कोई भी आवा जावा भी ना हो, चीज धोरै तो परी जाके बे एकाधी बार चीज पड़ी हो तो। ये मखा सारे काम ही पाछे होंगे भी, घर बन लेगा जब उसमें अलमारी मुरी बन लेंगी तो आधा काम तो ऊँ भी खुंड्या रह जगह बेसर भी। बेड सै अर संदूक सै, अलमारी कोनी कपड़े धरण की, तो उनमें भी कित्ते सांस नहीं आंदा। बेड्डा में भी, बेड्डा में के एक सै बेड तो, संदूकां में भी संदूक कई सै। गाभ्यां का ठिकाणा कोनी रहा, कितना हो रहा है, इतना ही तो उड़ै लेके जा रहे हाँ, इतना ही आड़ै पड़्या है, घणा होण लग गया। थोड़ी चीजां में ठीक रहो, थोड़ी चीज न तो, अर घणा में बिरान माटी भी घणी होई रह, धरण न जगह नी पावै। और इतने भरण के सूट हो ज्या हैं। जाड्डे के मंगवा लिए गाम तै, उड़ै तै, दिल्ली तै, अर किमे याड़ै पड़े थे। फेर भी कपड़े धो के सुखा के आखिरी राउंड चला के फेर आ गई मैं। 8 बजे थे इतने, 8 बजे भी नहीं होंगे, किमे रह रही थी 5-7 मिनट। तराई करण खातर मखा कदे लाइट भाज जा, बस यो फड़का पूरा मन्नै मोटर चला के और फेर देखी बाट। कई बार मन्नै नलके नै ऊपर नै ठाई रही, एक बार पाणी घाल्या, पाणी घाले बिना नी चलदी या मोटर, के बात रह सै बेरा ना इसकै। फेर ठाया पाणी आखिरी में, दे चलदा दिखण लाग रहा वीडियो में कभी। फेर ठाया, पाछै भाजी अर लाइट थी डिम, प्रेशर घाट मारै। प्रेशर आच्छा हो तो नीचे खड़ी खड़ी तै लाग जा। भीतां के ऊपर लग भी, भीत भी घणी ऊंचा गई, 12 पर करवा दी। और अच्छा ऊंचा हो जा, अच्छी फुल लाइट हो ना तो मोटर तो है बड्डी या, प्रेशर मार दे पूरा। और डिम लाइट में फेर छोटी मोटर चाल पड़ रही, या को चालै ना। लागी फेर माड़े तै बाहर तै तराई करण जंगले ला दिए ये। अर आगे के छज्जे से पत्थर लाया करैं ज्यूकर वह काढ दिए। ओ कितै बल्ली अड़ रही, कितै ये टाटी अड़ रही, कितै सीढ़ी, कितै किमे। एक बार नलकी मुस जावै, फेर उसनै ठीक करणा हो, एक बार ऊनी पाणी पूंचै तो दिक्कत हो। एक बार तो कुर्सी लेके उस तै लागी मारण, फेर एक बार सीढ़ी पर कर इन पर पैड़ियां पर चढ़ गई। पैड़ियां पर चढ़ तो गई, फेर मंडेरा पर कोनी चढ़्या गया, मंडेरा पर चढ़दी लाग्या डर। मखा एकली हूँ सूं आड़ै, अर कदे पड़ जाऊँ और फेर मखा कोई आड़ै न्यू भी नहीं देखण आवैगा अक पड़ी सूं के, कोई सा कमरा में पड़ गई तो मखा अड़ै ही पड़ी कर रही जाएंगी। डरदी डरदी फेर गेर की या नलकी नीचे अर नीचे उतर आई। मैं तो मखा किसी बणैगी ना, उसी नीचे खड़ी खड़ी तै हो जाएगी। फेर के मैं मिस्त्री नै कर दी थी आके न, उस टाइम थोड़ी चोखी लाइट हो गई थी फुल। उस टाइम तो फेर ऊपर लग प्रेशर पहुँच गया था। आखिरी आखिरी मैं करूँ थी जब तो न्यू कुछ माए कती बीच बीच में इसने नलकी नै हाथ टूट लिया अर पाणी नहीं पहुँचा ऊपर लग। कुर्सी पर खड़ी हो के करया किमे। अड़ फेर या अड़की खड़ी होगी न, कितै मुस जावै, कितै इनमें ईंटां टाइम फंस जावै। मोटर की इसका नलकी का भी रासा रै, बड्डी का भी पूरा। अर फेर एक जाड्या में करड़ी घणी हो जावै। अर सारी भीज गई, जूते भी भीज गए। अर मैं भी, अर मखा भी जुकाम न्यारा होगा, सिलक न्यारी लागेगी। पूरे मखा रासे बणे रहे। फेर हो गया काम सारा। फेर इतने मिस्त्री आ गए थे। एक यो जंगला रह रहा था, बड्डा घणा था यो, कटवा के जितना चाहिए था उतना करवाया। और ये मसाला मुसाला बनाने की तैयारी कर रहे थे। कंता बैठी थी, पोती नै लेके आ रही थी, वा खेल रही थी। और ये और मिस्त्री लाग रहे थे अपना मसाला बनाने के। इतना यो खड़ा बाट देखा था, इसने बतावा था, भाई, आड़ै तै इतना कर दे, आड़ै तै इतना काट दे। अर बिजली की हर पल न्यू हो रही, माड़ा मोटा तार हट जा स्विच में तै, अर जब न्यू हो जा, गई बिजली, गई बिजली। कौन है ये? अरसू। ये अरसू पोता। अरसू पोता है। कितना है जरा? अड़े का? ये अड़े का है। बात तुम्हारी घर में बदल। बड़े चूल्हे पर साग रांध रहे सीके। हाँ। हाँ, रोटी बड़े पूजेंगी। चुन चाण की ले आओगी। चाण लिया। ओए, क्या खा रहे हो? इसका डॉक्टर का है। सत्तू नानी मिथलेश तो कड़ै जा था गल, फिर वो तो अगला ही बता देगा कै फुट की है। तो क्या है? अच्छा, अरे ये तो शैम्पू है। अच्छा, हर्षु नहाएगा शैम्पू से। ए राम, हन्नी भी नहाएगा। तेरी। अच्छा। हाँ।